جنهن جو چيتا عشق دا جام، سا دل مستو مست مدام. جنهن دل پيتا عشق دا جام، سا دل مستو مست مدام. سا دل مستو مست مدام. جنهن دل پيتا عشق دا جام، سا دل مستو مست مدام. جنهن دل پيتا عشق دا جام، سا دل مستو مست. Hello Khurshid, finally Hamid मूंखे डिवोर्स जा पेपर मोकिले छॾिया आहिनि। मां अजीब फील करे रही आहियां। तूं किथे आहीं? प्लीज़ मूंखे तुंहिंजी ज़रूरत आहे, तूं हली अच मूं वटि। I am feeling so lonely. सूलीअ ते मंसूर चढ़ाया, सूलीअ ते मंसूर चढ़ाया। अन्नाल हक कलाम मौला, अन्नाल हक कलाम मौला, अन्नाल हक कलाम मौला, अन्नाल हक कलाम मौला। जंहिं दिल पीता इश्क दा जाम, सा दिल मस्तो मस्त मुदाम। जंहिं दिल पीता। सा दिल मस्तो मस्त मुदाम, सा दिल मस्तो मस्त मुदाम, सा दिल मस्तो मस्त मुदाम, सा दिल मस्तो मस्त। उथी घर जो कम कार कर। यार सुम्हण ॾे न। अच्छा तूं सुम्हंदी आहीं त घर जो कम कार केरु कंदो? ओ हेलो, मां नथी कयां, अॼु घर जो कमु तो ते आहे, तूं कंदी आहीं। वो मैडम किथे वई आहे? हुनखे चयो त घर जो कमु कार करे। हा मूंखे त पार्लर वञिणो आहे। चरी थी आहीं तूं, भॼी आई आहे हो ऐं चवंदी एॾो परे खां भॼी आई आहियां घर जो कमु कार करण जे लाइ, मासी बणिजण जे लाइ। छो घर जो कमु कार कंदी त मासी थी वेंदी? तूं हिकिड़ो कमु कर, तूं मानी पचा ऐं पोइ तयार थी आउटिंग ते था हलूं। ओए हलो, मानी तूं ठाहींदी आहीं? मानी मां ठाहींदसि? ठीकु आहे, मूंखे त को मसइलो कोन्हे। मां त तुंहिंजो फ़ाइदो पई सोचां त तुंहिंजूं कैलोरीज़ घटि थी वेंदियूं ऐं जिम वञण खां बहितर आहे त घर में ई कुझु हथु पेर हणी वठंदी कर। अच्छा त पोइ तोकीर खे था घुराए वठूं, बिल केरु भरींदो? या त वकार खे घुराए वठूं? न न न न न, वकार जी का बि ज़रूरत न आहे। बोरिंग ऐं उन सां गॾोगॾु कंजूस बि। लास्ट टाइम यादि न अथई, एॾी बुख लॻी हुई, बुख पिया मरूं, 50-50 रुपए जी चाट खाराए जान छॾाए छॾियईं। अरे हा, मूंसां बि इहो ई सीन कई हुई। घुमाए फिराए मामू चाट वारे जी रेड़ी ते बीहारे छॾी ऐं चवे थो त कराची जा हलो ठीकु न आहिनि, पाण घर जे वेझो ई कुझु खाई था वठूं। ऐं निभागे जे घर वटि रुगो मामू चाट वारो आहे, हिन अंधे खे त कोयला कढ़ाई ऐं फास्ट फूड वारो त नज़र ई नथो अचे। हाणे तूं जल्दी सां तयार थी, मां एनी खे हलण जे लाइ चलां थी। भूल जाता हूँ मैं सितम उसके, भूल जाता हूँ मैं सितम। हेलो, अस्सलाम वालेकुम। हेलो, अस्सलाम वालेकुम मैडम। नरगिस थी ॻाल्हायां, तव्हां सां लिफ्ट में मुलाक़ात थी हुई, तव्हांजे इंटरव्यू जो छा थियो? मैडम मुंहिंजी जॉब जो को बंदोबस्तु कयो, इंटरव्यू त एतिरा ॾेई चुको आहियां। Don't worry, इंशाल्लाह मां बि कोशिशि कंदमि तव्हांजी जॉब जे लाइ। ٺيڪ آهي ma'am, thank you ma'am, thank you. ٺيڪ آ، ٽيڪ ڪيئر. Thank you. ڪو آ رحمان جي پاسي، ڪو آ ڀڳوان جي پاسي، ڪو آ رحمان جي پاسي، ڪو آ ڀڳوان جي پاسي. ڪو آ رحمان جي پاسي، ڪو آ ڀڳوان جي پاسي، ڪو آ رحمان جي پاسي. تماچي، هي ڇا پيو ڪرين ڀاء؟ مان توکي چيو پاڻي سان صرف منهن ڌوئجان ۽ تون تڙ ڪرڻ ويهي رهيو آهين. يار توهان نوجوانن کي ڇا ٿيو آهي اڄڪلهه؟ ڪنهن جي ڳالهه سمجهندا آهيو؟ الائي ڇا ٿو ٿي وڃيو. پاڻي جي قلت آ وري هي لاڙڪاڻو نه بابا ڪراچي آ هتي پاڻي جي قلت آ. مان ڊرم به اڄ ڪونه ڀريو آ. توهان کي سمجهه ۾ ڳالهه ڪونه ٿي اچي. تو وارو والد صاحب به خوش هوندو منهنجو پٽ ڪراچي ۾ نوڪري ڪندو آ. سڄو ڏينهن ننڊ ٿو ڪري. چاچا چاچا مان وڃان ٿو پاڻي ڀري ٿو اچان مان. توهان پريشان نه ٿيو بس. ڀري ٿو اچان. الائي ڇا ٿا سمجهو يار. هاڻي مهرباني ڪري جلدي ٻاهر نڪر. هاڻي وري پاڻي کوليو اٿئي. پوڙهو مٿو کائي ويو آهي. سڄو ڏينهن پاڻي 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 پاڻي. صاف صاف چئي هن گهر ۾ ناهي رهڻو. پاڻي جو مسئلو ته پوري ڪراچي ۾ آ. منهنجو سجدو انهيء کي آ، منهنجو سجدو انهيء کي آ، منهنجو سجدو انهيء کي آ، جيڪو انسان جي پاسي، ڪو آ رحمان جي پاسي، ڪو آ ڀڳوان جي پاسي، ڪو آ رحمان جي پاسي، ڪو آ ڀڳوان جي پاسي.